बताओं बहिनी, यहाँ देवे के बूड़े बर जाथे, हमर के लिखो दर्शन नहीं है। कोई जनी कचरा के गाँव ले जाके देख ले। ए भौजी, तोर आँखी काला दिखथे दीदी के मार सोझे पेलत हस तो? मोर आँखी नहीं दिखे त दिखे, चश्मा लगा तोर आँखी ले का होगे? हाँ, तुमन हमर गाँव के सरपंचनी नो भौजी, माई पीला रोड में रेंगोगी, त बस्ती वाले मन का पुलिया के तरी बर रही। यहाँ दे अतिक चौड़ा सड़क हेवे, हाँ। तीर वाले के छोड़ के बीच में धपा। ए, भौजी मन ला होश होना चाहिए। कैसे? अगर कोई सामने से देवर आ रहा है, हाँ। तो देवर को देख के कट मार के चले जाओ। तोरा भैया के कट मारैया। आई कहाँ मार चकचिक चकचिक जात हस गो? मार करू करू गोठियात हस। एक झन भौजी आज मजाक करे हन। त कथे टेकनी है। ये टेकनी नो धूरी है। तोरा भैया के। आई, कहाँ मार चकचिक चकचिक जात हस गो? ते मोला कहाँ जात हे, ते कथस बाबू। आई तया? आई मैं तोर भैया देखे बर जात हूँ। आई ते सरपंच भैया देखे जात हस? हाँ। आई परोंदी नाच के आयो ना, त तुंहर का भैया सुरा के होटल में देखे हूँ। वो छुरा के होटल में वो। दादा, तुंहर का भैया सन दू झन जवान जवान लड़की रहे गो। आई। तो सरपंच भैया मार दोनों कोई लड़की मन ला लेगिस। आई। अउ ऐसे होटल में खुसेरिस। हाँ। एक ठन बेंच लगे रहे, ए पार एक लड़की ल बैठारिस, ए पार एक झन टूरी ल बैठारिस। अउ बीच में जगह नहीं रहे, त भैया बैठ गए। तोर भैया वो। दोनों कोई टूरी मन तुंहर का भैया ल चपक डारे। आई तो देखा, बरो बस होबे बाबू, छाती पथरा लदक लेती है। पथरा लद के रहो, रोगहा काली ढुल गे। माटी ढेर चपक लेती। माटी ल चपके रहो, काली पानी गिरी तन घुर गे। त देखा, बरो बस बाबू। रोवाई के मारे भौजी वो। हाँ। मोर आंसू डालने आँखी निकल गे। तोर आँखी लगे रख रखा गोठे ना। कते कर मैं आंसू डालने आँखी निकल। फिर मैं जाग देखे तुंहर का सरपंच भैया दोनों कोई टूरी मन ला खवात रहा है। का खवात रहा है? यहाँ मोट मोट के मिर्चा भजिया। तोर भैया वो। तीर में लुका के देखे टूरी मन ला मिर्चा भजिया ल खवाई ते खवाई। आई? रोगहा ओकर बीजा ला दे देते। तोरा ले दी बाबू। मोला बीजा बीजा ओकर डेटरा ले दी। यहाँ दे बत्ता दिन हो गए ओकर घर में आए। हाँ। मिर्चा भाजत, मिर्चा भाजत चला भी नहीं खावा। आई त तुंहर का सरपंच भारी कंजूस हे का? आई बा कंजूस का दिमाग खींचू। कहूँ इसने हस? कैसे? मार 16-17 साल हो गया, हाँ, शादी करके मार। आए तो। मार बहू बन के सरपंचनीन बन गए। हाँ। एको दिन हमर का बैठे नहीं आत दाई। तोर घर ला देखू तबे तो पाया। तो बांधा जाथा ते डाहन हमर घर हे। कतरा? ये बांधा। आई हाँ, ये लास्ट वाले तुंहर घर हे। ये लास्ट वाले हमर घर हे दाई। काली आबे दाई, हमर गाँव बासी तिहार हे गो। काबा? मार तुंहर का भैया नहीं खवात, नहीं खवात दाई, हम खवाबो। ये दाई मोर मयारू बाबू दे का खवाबे या? लंबा वाले नड्डा। तोरा भैया से। ले देखा था बस। आज तो दे घर में आ रही सियान, तोर मजा ला मैं बताऊं। का करबे संगवारी हो, जब से खुड़िया डीह में सरपंच बने हो, तब से मैं इतना परेशान हो, इतना परेशान हो, बता नहीं सको। और जब से प्रधानमंत्री स्वच्छ मिशन हमारे भारत देश में लागू है संगवारी हो, तब से हर सरपंच के परेशानी अउ ज्यादा बढ़ गए। लेकिन हम सब सरपंच ला सोचना पड़ही, काबर कि हमर भारत देश के प्रधानमंत्री माननीय सम्माननीय नरेंद्र मोदी जी के एक सोच कहे जाए, एक सपना है कहे जाए कि संपूर्ण भारत देश ला खुले में शौच मुक्त बनाना है करके सपना देखे के। लेकिन हमर मोदी जी के सपना कब साकार होई? हम सब ग्राम पंचायत के हर सरपंच ला हर कार्य ला ईमानदारी पूर्वक करना पड़ही संगवारी हो। और वही भांति ये गांव में सरपंच के नाते मोर दो विशेष सोच है। सर्वप्रथम ये गांव में मोर ये एक सोच है कि हर घर में पहले शौचालय के निर्माण हो, ताकि मोर दाई बहिनी मन खुले में शौच न जाए। और दूसरा मोर ये एक सोच है, महीना में दो बार कम से कम अली गली नाली साफ सफाई हो, तालाब साफ सफाई हो, ताकि किसी प्रकार से गंदगी न हो, ताकि हमर छोटे छोटे जो लइका हवे ते मन बीमारी से ग्रसित न हो, ऐसे करके मोर सोच है। लेकिन का करबे, आजकल आम जनता इतना स्वतंत्र है, इतना स्वतंत्र है, चाहे सरपंच हो, पटेल हो, काकरो बात ला तो मानबे नहीं कर संगवारी हो। लेकिन मानना नहीं मानना ये आपके काम है। और आप जो मोला 5 साल बर जो सरपंच के पद दे, हमर एक फर्ज बनथे, एक दायित्व बनथे कि आम जनता ला सही दिशा निर्देश देना, सही रास्ता बताना, और मानना नहीं मानना ये आपके काम है। और चलना चाहिए घर तरफ, काबर कि मैं जब से खुड़िया डीह के सरपंच बने हूँ, तब से मोर घर वाले इतना मोर सम्मान करथे, इतना सम्मान करथे, बता नहीं सकब। मोला चलना चाहिए घर की ओर। मोला लगथे हमर यहाँ सरपंचिन मोर बर नाश्ता बनाथे, तइसे लगथे मोला आवाज देना पड़ही। घर में हवस वो चंदा के माँ, कइसे हवस कि नहीं हस वो? आई का हो गया? आते बार आवाज ये का है? चंदा के माँ। जना मनो घर में खटिया जैसा के बैठे। अरे काय रा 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 रा, हवा गरम उड़ा जबे ओ बाई। आई, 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 मैं डरा बना वो। हाँ। अब ये देख ले बल हवाई तले ले उड़ा। अरे बाई, ज्यादा मत कर, तोर ब्रेक फेल हो जाही त अइसे लगत हे वो। मोर ब्रेक फेल हो गे वो। दूरिहा कूदे ते एक्सीडेंट हो जाही। अरे बाई, तोला पूछथों, आजकल तोर ये मुंह ल होवत का हे वो? ते कहाँ गे पहले बताओ। अरे बाई, सरपंच कहाँ जाही? सरपंच के काम हे ग्राम सभा मीटिंग जाना, जनपद मीटिंग जाना, अउ ये जनपद मीटिंग ला आथव, कहाँ जाहू बे हो? जब ले सरपंच बने, तब ले तोर आदत ला देखत हों सियान। हाँ। रात बैग ला धर के जावत हस मीटिंग, मीटिंग। अच्छा। घर में चली मीटिंग। अरे बाई, जब ले खुड़ियाडीह म सरपंच बने हों, तब ले अइसे मोर का आदत हे बिगड़ गे हो। आई वो छुरा खोड़ल में कहे, ले। अच्छा, कहे के मतलब तोला शंखा बीमारी ह खावत हे, तइसे लगथे। मोला शंखा बीमारी नहीं खाय सियान। हाँ। गांव घर में देखे का झलगट। अरे बाई, ते ह चूरा के होटल में कोन ला मिर्चा भजिया खवइस कथस। अचानक तोर दो झन बहिनी मन मिल गे, ओमन ह कथे, जब से सरपंच बने ह जीजा, तब से अवई तो दूर, एक आध दिन में मोबाइल में मिस कॉल तक नहीं मारस, अइसे कथे। आई? तभे कथों का होगे ओ सारी, अइसे कहे हों। तो मन कथे, बड़ जोर से भूख लगे हे जीजा, गरमे गरम मिर्चा भजिया बनत हे ते खवा, अइसे कहेस। त तोर बहिनी मन ला अगल बगल बइठार के खवाय, कोई दूसरा टूरी ल खवाय वा? खवा के दर खवा देखा। यहाँ दे बता दे होगे तोर घर में आए। हाँ। कातिया लम कलक। अरे बाई, सबले पहली नारी ला होश होना चाहिए। नारी के का धर्म होना चाहिए, नारी के का कर्तव्य होना चाहिए, आते भर रा रा शुरू कर दे हस ओ। सबले पहली नारी के ये धर्म होना चाहिए, अपन पति यदि जब कभी बाहर से आथे, सर्वप्रथम होती एक लोटा पानी, पाँव पलेगी 16 आना जबान, ओकर बाद ही अपन पति से सवाल जवाब करे जाथे वो। तोहरे जइसे नारी बर सुंदर गोस्वामी तुलसीदास जी एक चौपाई के निर्माण करे हे, लिखे हे कि नारी नारी मत कहो, नारी नारी में मतभेद, नारी नारी मत कहो, नारी नारी में मतभेद, एक नारी वो सती सावित्री अउ तोर जइसे भूत परेत ओ। चंदा बाबू। हाँ। आज तुमन कहा तो सही बात हे सियान। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मैं क्षमा कर। खुशी रहो चंदक बा। अभी कइसे तोर वाणी बढ़िया सुग्घर कर लगिस हे वा। चंदक बाबू। हाँ। कोई लड़ी कहाँ आथे, कहाँ जाथे, अइसे कहिके घर में बइठे बइठे गुनत रहिथों सियान। कोई नहीं आथो जाथो। ये धिया जात के ही बताते दा मैं काबर। अब कइसे करबे चंदक मा? सरपंच के पद अइसे पद हे, 5 साल तक आम जनता के ही सेवा करना पड़थे, तो घर के काम में फरक पड़ जाथे वा। का बात हे सियान? लेकिन जब से मैं घर में आया हूँ, तब से मोला एक बात ह समझ में नहीं आत हे। कौन से बात हे? त घर में हमर चंदा बेटी ह नहीं दिखत हे वा। चंदा अपन साली घर गे हवे यार। अइसने मेरा तोर बा मोर दिमाग ह गरम हो जाथे चंदक बा। का बा? आज के समय ह ठीक नहीं हे, समय बेसमय जवान बेटी ला घूमना ठीक नहीं हे। अइसे कर तत्काल बुला के ला ओला। तुम्हर घर में ना, मैं भी बुला के लाता हूँ। चंदा, आइए बेटी चंदा वो, आइए, आजा बेटी, आया। आइए चंदा। का होगे माँ? काबर चिल्लाथस मोला? चंदा, हाँ? मैं तोला ए गली ओ गली खोजत हंव बेटी। काबर माँ? घर में तोर बाबू आगे चंदा। रायपुर ले बाबू आगे माँ? तोला बुलाथे, घर चलिया। चल माँ। खुश रे चंदा। अरे चंदा, जब कभी मैं घर में हूँ ना, तो घर से बिल्कुल गायब रहत। कहाँ चल दे रहे बेटा? बाबूजी, मैं ना मोर सहेली मन संग ना घूमे बर गे रहेंव बाबूजी। अरे, मैं तोर हमेशा घुमई के बारे परेशान हो जाथों चंदा। समय बेसमय घूमना, ये सब चीज मोला बिल्कुल ना पसंद हे। आइंदा से समय ला बिल्कुल ध्यान में रखबे चंदा। ले ठीक हे बाबूजी। ए चंदक माँ। हाँ चंदक बाबू। आज से चंदा बेटी के स्कूल जाना बंद। का कहे? आज से चंदा बेटी के स्कूल जाना बंद, सीधा बात। एक ठन लइका जेकर पढ़ाई रोकहूँ कहाथस सियान। हाँ। टूरी पढ़ही, डॉक्टर, मास्टर, सिस्टर। अरे भाई, हर माँ बाप के एक सपना रहिथे, बेटी हो बेटा हो, पढ़ाबो लिखाबो, बुढ़ापा अवस्था में हमर सेवा ल करही कहिके। लेकिन हमर छत्तीसगढ़ में इतना पढ़े तक के झन ला नौकरी दिहे वा? आई लोग लइका पढ़ाबे सियान। हाँ। नौकरी चाकरी लेके कब पढ़ाबे? अरे भाई, घर में चलही त केवल मोर चलही, स्कूल नहीं जाए मतलब नहीं जाए। सही बात। माँ, बाबूजी। हाँ। का होगे माँ? दोनों दोनों काबर झगड़ा लड़त हो तुमन ह? देख ना बेटी, तोर बाबू तोला नहीं पढ़ा कथे चंदा। नहीं पढ़ा कथे? हाँ बेटी। बाबूजी कइसन बात अरे सुनत हे चंदा, देखथों ते दिनों दिन हाथे छोटे रहे हा ते केवल हाथे ढेखरा जइसे बढ़े जावत हे चंदा। अउ जब से तोर बर मोबाइल ले हों, तब से मोबाइल में इतना दिन रात चिपके रहथस, तइसने मन जाही का चंदा? सुनत हस बेटा, कम से कम तोर माँ के साथ घर ला झाड़ू लगाए ला सीखते, घर ला लीपे पोते ला सीखते, तभी बनती चंदा। पढ़ाई के साथ आदमी ला बहुत कुछ सीखे लगथे, जाने लगथे चंदा। जइसे कि काम पढ़ो, मर्यादा पढ़ो, जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे चंदा, तभी पढ़ाई जीवन सार्थक हे, अन्यथा पढ़ाई से कोई मतलब नहीं चंदा। बाबूजी। हाँ। एक साल के तो बात हे ना गा, फिर मैं फाइनल को कंप्लीट कर अरे, एक साल की बात हे कथस बेटा, प्राइवेट फॉर्म भरहूँ कॉलेज में, बिल्कुल एग्जाम में बैठ जाबे चंदा। पक्का बाबूजी? पक्का मैं प्राइवेट फॉर्म भरहूँ बेटा। ठीक हे। बेटी। हाँ माँ। आज तोर बाबूजी घलो कहाथे, सही बात हरे या। हाँ माँ। घर के काम बुता ला ते नहीं सीखे या। घर के काम बुता ला सीख लेबे, आगे जाके तोर काम आही। ठीक हे माँ। तोर बाबू का कहाथे? ए चंदा। का बात हे बाबूजी? अरे तुहर महतारी बेटी के मारे में कई ठा पंचायत के काम में डिस्टर्ब हो जाथों मैं। दादा का काम हे? बाबूजी। अरे ऊपर पारा वाले तोर कोतवाल चाचा ल जानत हस बेटा। वहाँ दे वो कोतवाल कका ला। हाँ, अइसे कर बेटा, जल्दी दौड़ के जाव, बोलबे कि बाबूजी तोला फौरन बुलाय हे करके बेटा। ठीक है बाबूजी। जल्दी जा बेटा। जल्दी जात हँव गा। अई कोतवाल कका गा। अई तोर बाबूजी बुलात हे, जल्दी आ कका। ए, कइसन टाइप के गाँव हे वो? जब ले मैं कोतवाल बने हँव दाई हो, जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। त तुही मन बताओ, कोतवाल हांका पारे जान गिरे जाय दीदी हो, त हांका ल का मोर डोकी दाई थोरे पार। ए रोगहा कोतवाली बुता जी के हलाकान बुता हे, माँ कसम। मैं सूत के उठे नइ रहँव, हमर घर बाई के चालू कर देथे, उठ ना कोचवाल। लइका मन कथे कोचवाल, सरपंच पटेल मन कथे कोचवाल। त तुही मन बताओ, बस्ती भर के मन रात दिन मोला कोचवाल, कोचवाल, कोचवाल। माई पीला कोचको गे त मेरा हालत क्या रहेगा? अरे तुँहर सन गोठियात ल भुला गेंव। ये सरकारी आर्डर हे भइया, एला हांका पारना जरूरी हे। अइसे, हाँ, अइसे गाँव में हांका पारना जरूरी हे। सुनो, सुनो, तमाम गाँव वाले सूचना करत हँव, काली 9 बजे जिकर जिकर घर में नान नान कुकरी पीला हे तथा नान नान छेरी पीला हे, ओला काली 9 बजे धर के आंगनबाड़ी में पोलियो पियाय बर लेगत जाहू हो। अउ 0 से लेकर 5 साल तक के लइका मन ला तथा आजकल ही नान नान जनम हे तइसन तइसन लइका मन ला काली एक एक ढकना मउहा दारू पियात जाहू हो। अउ 80 साल से लेकर 85 साल तक के डोकरी डोकरा मन ला काली 3 बजे टीका लगाय बर पशु औषधालय म लात जाहू हो। ये हांका हांका रोगहा तीन तीन ठन वो पारत पारत मोर पोटा पोटा पिराय। ये का चिल्लावत हस जी? त कइसे चिल्लाबे रे? अब ओमे ओसने लिखा हे। तेमे कइसे लिखा हे? अरे ओमे ओसन नइ लिखा हे भइया। हाँ। ओमे अइसे लिखा हे, 0 से 5 साल के लइका वाला आंगनबाड़ी में पोलियो पियाना हे। अच्छा। अइसे लिखा हे गा। हाँ। 80 साल हो गे, 85 साल। हाँ। डोकरी डोकरा जिकर आँखी खराब हो गे नहीं जी। हाँ, हाँ, हाँ। ओला आँखी ऑपरेशन में भेजवाना हे भाई। अउ गरू गाय ला पशु औषधालय में टीका लगवाना हे। अइसे चिल्लाना हे भाई। हाँ। हाँ, उल्टा पुल्टा चिल्लावत हस त आँय बाँय समझ। देखे जा मेरे। हांका पारही ते जान हे घुरघुरा, देखे ले जा। हाँ। या पारत पारत पोटा पोटा पिराथे, देखे ले जा। अरे मत कर यार, अइसन मत कर यार। ये ते जानत हस हमर गाँव में देख नाचा होही, होचट लग के सुने हस। वो सुने हँव। सियान मन कथे हमर गाँव में तिहार रही कोटवार। हाँ, हाँ। हांका पार देबे कहिस ते गली में हांका पारे ल गेंव। अच्छा, अच्छा। मोला समारू घर भौजी मिलिस। हाँ, हाँ। भौजी भड़क गे कोतवाल। अई रात दिन ओती कोती पइसा देथन, धान देथन दई। हाँ। अई हमर गली में हांका पारे ल आथस बाबू। अई हमर कान में नइ सुनाय। चला ने कन हमर मुहाटी में पार कर। लट्टे पटे भौजी के मुहाटी में पारेंव। ए गली में गेंव मंगलू घर काकी मिल गे। अच्छा। वो भड़क गे कोतवाल। रात दिन ओती कोती धान देथन, पइसा देथन, जेवर देथन दई। का हांका पारे हमर कान में नइ सुनाय। ले ले कन हमर मुहाटी में पार दे तो। त तुही मन बताओ, खुड़िया डीह के मन माई पीला बइठे हो। ये कोतवाल ह सब घर मुहाटी में जा जा के मैं पारत जाहूँ, त मैं मोटा कट्टा मइसत मोर का स्थिति रही हे? त अइसे कथों मैं गाँव भर के मन धर लेव ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला देव, चौक में बना देव बड़े जान गोरसी, गाँव भर के मन पेरा सिद्धू, काबर रोगहा ढुले मत हे नहीं। कोतवाल उनके पारही अइसे। अरे भइया, कोतवाल के काम हे जगह जगह चिल्लाना, अंडा नोहे कोतवाल पारे गे। कस रे कंडील, तोला सरकार डाहर ले मिले वो, अउ बुताए ऊपर बुताथस। अगर एकर बाद जलाए के बाद कोई बुताबे ना, तेरे बत्ती ल पुदक दूहूँ। अरे टमड़ौल हो गे वो, अरे मोर कंडील बुता गे टमड़। माँ कसम, तुम इसके बाद बुताओगे जानू, मैं भी बुता जाऊंगा। टमड़ौल हो गे वो। अरे दादा, माँ कसम, ये नहीं रे। कति करा के नइ दिखे दाई, इतनी देर से ठगे लिस, मोर गोड़ टूट गे। ये काकर बुड़की भैंसी पे? कहत लागे गांव का I am Shrimati कोटवार। अउ कोटवार को हुमेलता रे भैंसी। अमरा पारूंगा त कारी तोर पुसिल भूंज के खाऊंगा। ए दाई, मोर गोड़ टूट गे, दादा, दादा, दादा। चारा? कहाँ पहुँचाना हे? हाँ, कसम रे। एला मैं हमर गाँव बुड़गी भैंसी कथों गाँव। बुड़गी भैंसी नो हे। एक नंबर के चिकी चिकी बम बम। आजकल के टूरी मन ला टूरा नी मिले, कोतवाल ला धक्का मार। ए, तेरे आँखी दिखती नहीं दिखती रे? कस गा? अब तारे का दिखे कि नहीं दिखे गा? तोर दिखथे नहीं दिखे? अरे। देख सुन के चलना चाहिए, इडियट, नॉनसेंस, भुसडम, बुलाइडिंग। You बदतमीज इडियट नॉनसेंस, देख कर नहीं चल सकते क्या? ए, क्या बोले मैडम? You बदतमीज इडियट नॉनसेंस। हे, अंग्रेजी में नॉनसेंस किसका? हाँ। नॉनसेंस मोर मौसी हे। ए, ज्यादा बात कर दी क्या? तेरे को समझ आ? कैसे कर सकत हूँ मैं? ए, हिंदी में बात करती रहती था। हाँ, भारी हिंदी में गोठियाथस गा। या, या। ते कहाँ पढ़े हस, कहाँ पढ़े हस गा? आड़ी बाड़ी में। ये दई, उही आड़ी बाड़ी में पढ़े हस ना? हाँ। तेकरे सेती का स्त्रीलिंग अउ का पुल्लिंग जाने क्या? अरे बाप, पढ़े जाबे त स्त्रीलिंग अउ पुल्लिंग लागथे वो। आई, त ते स्त्रीलिंग पुल्लिंग नी जानस गा? अरे हम तो बड़ दिन ले पढ़े रहो, स्त्रीलिंग अउ पुल्लिंग ला नी जानन वो। त ते कामे गोठियाथस गा? अरे ना हम स्त्रीलिंग में गोठियान, ना रोगहा पुल्लिंग में। त कामे गोठियाथस? शिवलिंग में। कइसे करथे कथों मैं? ते ह ना, जादा बकबिक बकबिक झन कर गा। एक करा कमी, ओ करा भागत आगे ना, तोर आँखी। काबर को जागबे रे? बिलाई के तर के हमर आँखी काबर को जागबे? अरे, काबर को जागबे, काबर को जागबे करत हे? बिलवा नहीं तो, जब ले मैं यहाँ हों, वो कार्तिक पूर्णिमा मनाए बर कहिके, तब ले मैं तोर आँखी देखत हों, अइसे, अइसे। अरे भाई, तैं आँखी करत ते में मोर का गलती हो? त काकर गलती हे? रोगहा आँखी के गलती हे। कइसे गा? ये आँखी इतना फुट्टा हे टूरी। ये ते कइसे गा? ये रोगहा आँखी ल पता नहीं लागे। ये ते काला? ये आँखी जहाँ जवान जवान लड़की मन ला देखिस रोगहा। ये ते सही में गा? जहाँ 16-17 साल के लड़की मन ला देखिस, तन मोर आँखी अपने अपन लफाला, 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 अइसे हालथे वो। ये सही होगा। अउ रोगहा कभू काल को डोकरी मन ला देखथे। ये ते कहानी गा? तन चुप्पे मिटका देथे। ए, कोनो जानथस? आई कोन अस गा? कहत लागे गाँव का I am Shrimati कोटवार। ये खुड़ियाडी के कोठार। हाँ, हाँ। कोठार लाबे धान ला। अउ तोर ददा सन मोर पीठ में रोपो, रोपो, रोपो। इतना पेशी दौड़ाऊंगा बेबी, तेरे लिपस्टिक मार खाएगा रे। ए, ते होथस कोन मोर होठ के लिपस्टिक मार खवइया? कोट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। हाँ। कुल मिला कोटवार। ये ददा कोतवाल कका ते हरस गा? नो रे, मैं भैंसा कोचिया। आई पाँव परत कका। खुश रे रह। काय वो? ये काय गा? आशीर्वाद वो। आशीर्वाद वो कथी? आई दुनिया आशीर्वाद देथे ना कका। हाँ। खुश रह बेटी, खुशी रह बेटा, अइसे कथे गा। हाँ, त ओकर मन के उधारी हे। उधारी हे? तब वो? तोर हा? मोर हा नगदी। मरियाहा वाले फुलकबे। ये तई तहने गा? दमांद पाबे। आई काकर घर के टपाटा पाप पाड़ दे नीचे रोटरी। वाह, ते मोला नी चिन्हे कका? नी चिन्हों बेटी। ये ददा, मैं तो सरपंच के बेटी चंदा हूँ। माँ कसम सरपंच के बेटी चंदा? आई त कका। ये दई पोंडा पर के चंदा। पोंडा पर के? तब वो? कहाँ गा? आई मोर चश्मा के सेदा हे। ये टुरी का डाल हाका पारे जावे, टुरी अतकी बार रहा ये दई, ना चिन्हे ना कका। मार मोल देखे तन भागत भागत आए। मार, इकर गली में हाका पारे जाओ नी, ए नान चुराए मोल देखे तन भागत भागत आए। मार, मार मोर बेटी पद होथे के को दे दुकान ले तोर बर लॉलीपॉप लेगो ना बेटी। हाँ, मार बड़े बड़े लंबा लंबा लॉलीपॉप रस ना कका। मोर भतीजी ला लॉलीपॉप ला दे। अरे। एकर रेमट ला पोसा। अरे। कैसन केस का कथी होगा? वाह। मैं नान चुरे हिसाब के बात धरे बांधे बैठी को। स्मार्ट बन गे ते करे करे। नहीं त आंगनबाड़ी जाते तो रेमट ह बुलुल बुलुल बुलुल। मार सट ले तीरथ तेल भुला गे। हैं? ना, ना रहा ते तुंहर पारा टूरा मन तो नाम बढ़ा रहा है। जान बता ना का वो टूरा मन दिन चौक में बुटुर बुटुर देखत हे। जानत हो तो टूरा मन तो पढ़े ल जास आंगनबाड़ी त तो नवा नवा नाम बढ़ा चिल्लाए। ले का काहे भला? चुचरी का है। तोर दादा का खातू डारी पोंग पोंग ले बाढ़ गे सो। वाह, मोला के काका? हाँ? मोर माँ बाबूजी मन गा, मोला तो भात अउ बासी खवा पढ़ाई नहीं गा। सही बात है के बेटी। हाँ। अरे हमर छत्तीसगढ़ में 16 आना, एक बटकी बासी, होगा। चटनी अउ गोंदली खा के बाढ़े। होगा। काबर हाथ बेटी? बाबूजी बुला दे तोला। सरपंच? हाँ। अच्छा, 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 अच्छा। चल गा। आगे चंदा। अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे मोर चंदा बेटी ल कब के बलाय ल भेजो, कैसे अपन लेट करे जी? अरे ते जानत हस भैया, आज हमर गांव में दे नाचा होथे। अच्छा। सियान मन बलाइस कोटवार एढ़न आबे के, अरे सरपंच तो होला त याद करत अरे काहे बहुले जाना रहिसे, लेकिन काहे दूसरा काम में थोड़ा व्यस्त हो गया, कोर वजह से नहीं जा पाया। काबर बला? अब बुलाए के बात है। हाँ। हमर छत्तीसगढ़ सरकार के एक विशेष सोच है जी, जी। कि हर पंचायत में कम से कम महीना में दो तीन बार ग्राम सभा होना है। ग्राम सभा तो महीना में कम से कम लगभग तीन बार होना चाहिए। तीन बार होना है। हाँ। वी भांति आज हमर खुड़ियाडीह में विशेष ग्राम सभा के आयोजन है। जी, जी। और ये ग्राम सभा में ये गांव के मुख्य रूप से गांव के पटेल हाँ। और महिला कमांडो के ज्यादा रहना अनिवार्य है। आजकल महिला मन के चलन ज्यादा है। हाँ, तेमला तत्काल बुला के लाना है बुला के लाना है। तत्काल बुला के लाना है। ठीक, ठीक, हाँ। कहा गा? ए, हमर खुड़ियाडीह के पटेल। अउ ए डहन मोला ढकेल। ए पटेल। कना जी। वाह। देखे, दुनिया के मन काय जी, कोन हरो जी कथे, ए रोगहा पटेल ह कनो जी कथे। हाँ, मैं ओकर परई मोला ढाक अइसे हे। अरे नमस्कार गा कोतवाल। जय राम, जब ले तोला सियान बनान तब ले इतना गुलामी करे लगथे। देख यार कोतवाल। हाँ। ते जब भी आथस यार, हाँ। बहिरी ले चिल्लाथस। त ते पटेल तक बहिरी ले चिल्लाहूँ, नहीं त भीतरी में नहीं हूँ। अरे दरवाजा खुला रहिथे, अंदर तरफ। हाँ। तो अलकरहा गाँव सियान हो के सब बइठे अलकरहा गोठियाथस। कइसे जी? दरवाजा खुला रहिथे, भीतरी में आ कथस। हाँ, कइसे कहत गा? भीतरी में तुमन का करत हो, का नहीं? अरे, बोलता। अरे, अरे, ग्राम सभा मीटिंग रखे, सरपंच आप ला बलात हे। अइसे का? अउ कमांडो वाले भाई वो। अरे, मैं तो तरी डाहन घूमत भौजी बना जी। हाँ, हो। कहाँ वो? ए, कमांडो वाले भौजी हो। ए, बौनी, बौनी भौजी। ए, बौनी भौजी। ए, वाह, जब ले तुमन ला दे हे सरकार ह सिसरी, अउ एक ठन धरे हो लौड़ी, मार हम मुंह में हुर, हुर, हुर। बाज के, बाज के अभी मोर पर्दा फोटा रहते। नमस्ते भौजी। आई, नमस्ते कोटवार। नमस्ते गलारा। आई, तो शरम नहीं लगे, महारानी वाली नाम पड़ा। हाँ, तो तुहर पारक में तोर गलारा, गलारा कथे, महू गलारा कहे पारे। आई, कहाँ मार 12 बजे रात को घूमत हो? हाँ, वो तरिया डहन गे रेहेन दाई। आई, बांधा नहीं गिरे हो? हाँ, हाँ, सुनत हो ना, तुम तो जानत हो हमर गाँव ला। मोदी सरकार निर्मल ग्राम योजना बना हे। हमर गाँव में एक ठन काड़ी कचरा निपास, कमांडो वाले मन 12 बजे रात तक घूमे करो, तरिया में डहन, बांध डहन, कोई रोगही रोगहा मन बहिर बट्टा मत बइठे। टार्च धरे नहीं हो? खाए टुरी जात मन तो नहीं बइठे, बिचारी मन ह। अउ रोगहा मन बइठे, ओकर ऊपर बाढ़ देथे। चलो, ग्राम सभा मीटिंग हे, चलो, चलो। नमस्कार पटेल, नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बलाय के कारण का सरपंच? बलाय के बात है पटेल जी। हाँ। शासन की एक निर्देश कि हर पंचायत में विशेष ग्राम सभा के आयोजन हो। हाँ, हाँ। वही भांति आज हमर खुड़िया डीह में विशेष ग्राम सभा रखे के उद्देश्य ये है। हाँ। काबर कि शासन के सख्त निर्देश हे कि हमर छत्तीसगढ़ के जो आम जनता है, हाँ, हाँ। बहुत सीधा साधा भोला भाला स्वभाव के होथे। होथे ने यार। यदि बाहर राज्य के कोई मंगइया खवइया आ जाथे, कोई गाड़ी चलइया आ जाथे, जैसे जेसीबी पोकलेन चलइया हमर छत्तीसगढ़ में आ जाथे, आथे। और हमन ह बिना सोचे विचारे ओमन ला रेहे बर घर जगह दे देथन, देथन। या तो नौकर चाकर लगा देथन। लगाथन और जब अंत समय में जब चोरी बदमाशी डकैती करके हमर घर से वापस अपन राज्य भग जाथे, हाँ, हाँ। ओकर बाद का करथन, हमन गांव में बैठक करथन, पंचायत में आवेदन लगाथन। हाँ। तो हमर छत्तीसगढ़ सरकार के सोच हे, बाहरी व्यक्ति ला जब तक ओकर नाव, गांव, पता, मोबाइल नंबर कोतवाल के पास नहीं लिखा जाही, हाँ, हाँ। तब तक कोई बाहरी व्यक्ति ला रेहे बर जगह नहीं देना हे, हाँ। नहीं नौकर चाकर लगाना हे। हाँ, जो बिना मुसाफिर लिखाए जो नौकर चाकर लगाथे, हाँ, हाँ। वो व्यक्ति के लिए ग्राम सभा में तय होही कि कितना हजार रुपया जुर्माना लेना हे। कैसे करबो? कैसे करबो? के हजार लेबो बहिनी? 5000 लेबो, 10,000 या? 10,000 लेबो यार। ये 10,000। ऐसे करथन सरपंच। हाँ। 10,000 जुर्माना रखबो। ठीक है, गांव के महिला कमांडो के बात ल भी प्राथमिकता दे जाही। आप गांव के पटेल हो तो। हाँ। कोतवाल जी, अभी ग्राम सभा में चर्चा परिचर्चा सौगत हो चुके हे से। जी, जी। और आप ला हमर खुड़िया डीह के हर अली और गली में आप ला जाके हाका पार देना है। बिल्कुल, बिल्कुल भाई। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार पटेल। नमस्कार का। नमस्कार। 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 का भौजी, तोर बहिनी हाथ मिलाती त तिही नमस्कार कहि धरथस। नमस्ते भौजी। आई नमस्ते कोटवार। हम कुछ नहीं समझते। तोला शरम नहीं लगे, चोरच बोरा गोठियाथस। आय तो तुंहर का भैया सांझ के वहाँ सुरा डहान ले वारे झिल्ली म, करिया झिल्ली म काला धर के आत रहे हो? ये तो एक काला ले आधा किलो बॉयलर तो है बाबू। अरे बॉयलर? त? अरे रात दिन तुंहर का भैया पोकरी वाला ला मत खवाए कर। का बात है? रात दिन पोकरी वाला ला खवावत हस। भैया इसे केकड़ू होत हे। ये तो ऐसा का खवाओं कोटवार बाबू? ओला खवाना रथे, मोटा चमड़ी खवा, मोटा चमड़ी। ये तो वो 12 नंबर का तो इसने नहीं, नहीं, बढ़िया, बढ़िया। त जात हस दई हाका पारे, तोर सन लेक्चर नहीं मारन भौजी। सुनो, सुनो, तमाम गाँव वाले सूचना करत हों, अगर हमारे गाँव में कोई भी बाहर देश के मंगने खाने वाला आता है या आपातकालीन आप नौकर चाकर लगाते हो, तो सबसे पहले उसका आधार कार्ड, मोबाइल नंबर कोतवाल के पास लिखाना है। ओकर बाद नौकर चाकर लगाना है। हो, अब बिना जानकारी लिखाए तुमन कोई नौकर चाकर लगाया, तो तुमन ला पंचायत के डहान ले 10,000 जुर्माना है हो। अब एक आवश्यक सूचना, हमर नाचा लगा हे ते सियान मन कहे हे, आज हमर गांव में नाचा होथे, जे जे आधा रात के सुते ल जाही, ओला गांव डहान ले 251 रुपया दंड हे हो। वाह रे मोर पानी की, तोर कजरेली नैना, वाह रे मोर पानी की मैना, तोर कजरेली नैना, कजरेली ना तोरे। आई ये चंदक बाबू। का होगे ओ चंदक कुमार? का होगे इसी का तुतियान? हाँ। रात में मारो माटी कमात हे ना, कमाई के मारे अपन गोड़ हाथ पिरात हे। अरे, तो वही ना बताते चंदक बा। मैं हा हफ्ता पुट में हे चूरा जावत रहिथंव। उहाँ ले तोर बर मेडिकल से बढ़िया टॉनिक ले आतेंव मैं हा। अरे, महिला मन के टॉनिक में नी माड़े मा सरपंच। अरे, त टॉनिक में नी माड़े, तइसे का जाति माड़थे? बेचारी महिला मन ला सिरप पिया लगथे, सिरप। ये दाई, कहाँ मिलथे? अब वो छुरा म जाना, छुरा म घला मिलथे। ये दाई, के पैसा? अरे, 80 रुपया, 80 रुपया, 80। बड़ सस्ता के बात हे बाबू, तोर भैया मन 1000 भर 1500 के लाथे। ओ, 1000 के का काम करही वो? आई? आई, हम तो हमर का कोतवाली डेली 80 वाले पियाथन दाई। ये दाई। एक आध दिन जाए कर भैया सरपंच सन छुरा। बिहने ल जाबो या। अउ रोगहा एक पौवा मारे का। हाँ, एक पौवा वाले। अरे, हमर का चौन्नी मारे करथे भौजी माँ कसम। आई? हम तो एक पौवा लाथन दाई, आधा ल कोतवालिन पीथे, बांचथे तेल मैं पीथों, अउ दोनों कोई निमारथन। तुंहरे का चलत हे पेक हवे, हमर का नहीं चले। माँ कसम, एक पौवा पीबे तोर सरसर ले मार जाही। चंदक बाबू। हाँ। दिनों दिन खेत खार के काम बुता बढ़ा वो तो बढ़त हे चंदक माँ। मैं कहत रेहेंव, एकाध झन नौकर खोज के वाह, एकाध झन नौकर कथे चंदक माँ। हमर खुड़िया डीह में पढ़ लिख के सब सुखियार हो गे, कदे हमर घर नौकर लगे हो। ये गांव घर में नहीं मिलत हे, आन गांव खोज अब तोर बिचारे हे चंदक माँ। त मैं अड़ोस पड़ोस एक दो गांव ले पता करत हंव, अउ बिल्कुल नौकर लाय के प्रयास करत हंव मैं। पक्का प्रयास करत हंव मैं। ठीक हे। हम तेरे